नाजिरन मेहर के बी सेक्शन थाने की हद में चांडिया बरदरी के बिन धुर्न में जरई ज़मीन के तकरार ताँ जेड़ो पेड़े दौरान तो फ़ायरिंग के नतीजे में ब जा मारा विच वि फायरिंग जो सिलसिलो जारी है इलाक़े में खौफ और हिरास पखिड़ी वहसों था एस एस न्यूज़ रिपोर्टर अब्दुल गनी मिरानी खां जी अब्दुल गनी तफस जी अव्हांखे ॿुधाईंदो हलां त मेयर जी बी सेक्शन थाणे जी हद ॻोठु जाफ़िर चांडी में चांडिया ब्राज जे ॿिनि धुरियुनि में ज़रई ज़मीन जे तकरार तां जहिड़ो थी पियो जहिड़े दौरान फायरिंग जे नतीजे में ॿ ॼणा मारिजी विया पुलिस मूजिबि मारजी वेलनि में मुस्मात हाकिम ज़ाल अब्दुल करीम चांडी ऐं संदसि जो भाउ आशिक़ली वलद न्याज़ हुसैन चांडी शामिलु आहिनि धुरियुनि विच में फायरिंग जो सिलसिलो जारी आहे इलाइक़े में ख़ौफ़ ऐं हिरास पखिड़िजी वियो जॾहिं त पुलिस वाक़े वारे हंधि पहुची वई आहे जी